छत्तीसगढ़ माता रे के छत्तीसगढ़ माता रे के जोहार छत्तीसगढ़, जोहार छत्तीसगढ़, जोहार छत्तीसगढ़। जैनेन्द्र कुर्रे छत्तीसगढ़िया, जिला संयोजक छत्तीसगढ़िया क्रांति सेना कोरबा। आज कोरबा म छत्तीसगढ़िया क्रांति सेना के पूरा जिला भर के सेनानी अउ पदाधिकारी मन के आज एक आपातकालीन आवश्यक बैठक रखे गए रिहिसे, जेमा जिला के बहुत सारा विषय ला लेके बात होइस, संगठन विस्तार के बात होइस, बूढ़ा देव यात्रा ला लेकर के आगामी हमर जो कासा सकेले के विषय हे, वो विषय म बात होइस हे। साथ ही साथ जो आज कोरबा जिला म ये सफेदपोश अपराध मन के जो आम आदमी ला प्रताड़ित करे के बूता चलत हे, अवैध गोरख धंधा करने वाला ये अपराधी किस्म के मनखे मन के साथ, ओला देखते हुए एक गहन चिंतन मनन किया गया है। कैसे ये सफेदपोश अपराधी मन, ये शासन प्रशासन म ये जनता के प्रतिनिधि बन के बैठे मनखे मन जनता मन के साथ अनाचार अत्याचार करे के काम करत हे, अवैध धंधा करने वाला मनखे मन के संग देत हे, आम मनखे अपन साथ अनाचार अत्याचार के समाचार ला लेकर के, कृत्य ला लेकर के थाना पुलिस चौकी जावत हे, तो ये सफेदपोश अपराधी मन उल्टा जेकर साथ अपराध होए, ओकर संबंध म शिकायत लिखे के बजाय ये अपराधी मन ला संरक्षण दे के पैसा खा के आम आदमी ला दबाए के काम करत हे। ओकर खिलाफ छत्तीसगढ़िया क्रांति सेना प्रदेश व्यापी जोरदार बड़खा आंदोलन यहाँ जिला म करे हे। एकर लिए आज रणनीति बनिस हे। शासन प्रशासन अब आम मनखे मन बर बूता नहीं करत हे। 15 बछर भारतीय जनता पार्टी के सरकार रहिस हे, तब अंदरूनी रूप से खेला चलत रहिस हे, लेकिन जब ले ये कांग्रेस पार्टी के सरकार बने हे, ये 3, 3.5 बछर म ये चोर चिहाट, ये अवैध गोरख धंधा करने वाला मनखे मन के डेना जाम गे हे अउ फड़फड़ाए के चालू कर दे हे। काबर? काबर के कांग्रेस सरकार म खुल्ला छूट मिले हे अवैध गोरख धंधा करने वाला मन ला। जेतका अवैध धंधा करने वाला हे, ओमन ला बोलत हे, अवैध धंधा चालू रखो, हमर पास परसेंटेज पहुंच जाना चाहिए। तुंहर धंधा म कोनो आंच नहीं आए, अउ जो तुंहर धंधा म आंच लाही, तेला फर्जी केस बना के जेल भेजे के बूता, ओमन ला प्रताड़ित करे के, ओमन ला धमकाए चमकाए के काम हम कर लेबो। अइसे सत्ता म बैठे नेता, शासन प्रशासन के आम जनता के लिए चुने हुए प्रतिनिधि अउ ये अवैध कर्मी मन के साठगांठ चलत हे। पूरा प्रदेश के यही हाल हे, पूरा प्रशासन चरमरा चुके हे। एक जैनेन्द्र कुर्रे छत्तीसगढ़िया, जिला संयोजक छत्तीसगढ़िया क्रांति सेना कोरबा। आज कोरबा म छत्तीसगढ़िया क्रांति सेना के पूरा जिला भर के सेनानी अउ पदाधिकारी मन के आज एक आपातकालीन आवश्यक बैठक रखे गए रिहिसे, जेमा जिला के बहुत सारा विषय ला लेके बात होइस, संगठन विस्तार के बात होइस, बूढ़ा देव यात्रा ला लेकर के आगामी हमर जो कासा सकेले के विषय हे, वो विषय म बात होइस हे। साथ ही साथ जो आज कोरबा जिला म ये सफेदपोश अपराध मन के जो आम आदमी ला प्रताड़ित करे के बूता चलत हे, अवैध गोरख धंधा करने वाला ये अपराधी किस्म के मनखे मन के साथ, ओला देखते हुए एक गहन चिंतन मनन किया गया है। कैसे ये सफेदपोश अपराधी मन, ये शासन प्रशासन म ये जनता के प्रतिनिधि बन के बैठे मनखे मन जनता मन के साथ अनाचार अत्याचार करे के काम करत हे, अवैध धंधा करने वाला मनखे मन के संग देत हे, आम मनखे अपन साथ अनाचार अत्याचार के समाचार ला लेकर के, कृत्य ला लेकर के थाना पुलिस चौकी जावत हे, तो ये सफेदपोश अपराधी मन उल्टा जेकर साथ अपराध होए, ओकर संबंध म शिकायत लिखे के बजाय ये अपराधी मन ला संरक्षण दे के पैसा खा के आम आदमी ला दबाए के काम करत हे। ओकर खिलाफ छत्तीसगढ़िया क्रांति सेना प्रदेश व्यापी जोरदार बड़खा आंदोलन यहाँ जिला म करही। एकर लिए आज रणनीति बनिस हे। शासन प्रशासन अब आम मनखे मन बर बुता नहीं करत हे। 15 बछर भारतीय जनता पार्टी के सरकार रहिसे, तब अंदरूनी रूप से खेला चलत रहिसे, लेकिन जब ले ये कांग्रेस पार्टी के सरकार बने हे, ये 3, 3.5 बछर म ये चोर चिहाट, ये अवैध गोरख धंधा करने वाला मनखे मन के डेना जाम गे हे अउ फड़फड़ाए चालू कर दे हे। काबर? काबर के कांग्रेस सरकार म खुल्ला छूट मिले हे अवैध गोरख धंधा करने वाला मन ला। जितका अवैध धंधा करने वाला हे, ओमन ला बोलत हे, अवैध धंधा चालू रखो, हमर पास परसेंटेज पहुंच जाना चाहिए, तुंहर धंधा म कोनो आंच नहीं आए, अउ जो तुंहर धंधा म आंच लाही, तेला फर्जी केस बना के जेल भेजे के बुता, ओमन ला प्रताड़ित करे के, ओमन ला धमकाए चमकाए के काम हम कर लेबो। अइसे सत्ता म बैठे नेता, शासन प्रशासन के, आम जनता के लिए चुने हुए प्रतिनिधि, अउ ये अवैध कर्मी मन के साठगांठ चलत हे। पूरा प्रदेश के यही हाल हे, पूरा प्रशासन चरमरा चुके हे। छत्तीसगढ़ माता रे के, छत्तीसगढ़ माता रे के, जोहार छत्तीसगढ़, जोहार छत्तीसगढ़, जोहार छत्तीसगढ़।